सबाई के जय जोहार। 20 तारीख हमनी कर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, प्रोग्रेसिव टी वर्कर्स यूनियन बटले हमने माननीय जलपाईगुड़ी डीएम के एक डेपुटेशन देवे के लिए जाती। जे डेपुटेशन का उद्देश्य है कि चाय बागान कर जमीन, जे 30% जमीन पूंजीवादी बन के देवे कर लेके माननीय मुख्यमंत्री घोषणा करे, जेकर लेके चाय बागान खती होई, चाय बागान के नष्ट करे करे के गलत नीति कहो के, तो जेकर लेके नोटिफिकेशन निकल है, वो नोटिफिकेशन के हमरे बदली करे या ओके खारिज करे के लेके जे दावी हमरे कर लेके पूरा डुअर्स में हमरे प्रोग्रेसिव टी वर्कर्स यूनियन बटले डेपुटेशन माननीय डीएम के देवे के जाती। और दूसरा दावी है कि हमकर जितना 150 200 साल से बैठल जे आदिवासी वर्कर बना है, से मनकर जे जमीन कर अधिकार, जे हमके मालिकाना हक, जे हमके लागी, जे हमरे के पूरा जितना हमर दखल में जमीन है, जे हमें खेती करेल, बारी करेल या हमर घर भिट्टा है, वो पूरा ओकर खतियान हमें के लागी, तेकर लेके हमरे दावी के। साथ ही चाय बागान के भीतरे एखन तक मिनिमम वेज लागू नहीं हुई है, काहे कि मिनिमम वेज बहुत ही जरूरी है। आज के दिन में जे हाजिरा हमके मिलेला, से तो सफिशिएंट नहीं लगे और ऊपर लेके हमरे दावी करी गवर्नमेंट के कि जे 10 साल हो गया ये मिनिमम वेज के लेके जे कमिटी गठन करल रहे, लेकिन एखन तक वो कमिटी के माने एखन तक लागू नहीं करल जाए। से लेकिन हमरे दावी करी कि मिनिमम वेज जल्द से जल्द लागू हो, जेकर लेके भी हमरे आगामी 20 तारीख, 20 मार्च के डेपुटेशन हमरे देवती और भारी से भारी संख्या में हमरे यहाँ पूरा डुअर्स कर हमरे कर आदिवासी ये वर्कर मन जितना है, सबको यहाँ जमा है पर माननीय डीएम के डेपुटेशन देवा।